भुवनेश्वर देवादिशन्तु नासिद्धिं ब्रह्मेशा न जनार्दन विनायकं गुरुं बाणं ब्रह्म विष्णु महेश्वरं सरस्वतीं प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धयेतः स्वस्तिस्तु विनाशाख्या धर्मकल्याणवृदिता विनायकं प्रिया नित्यं पंचश्रियं ब्रुवन्तु नः। नमो ब्रह्मण्य देवाय गो ब्रह्मण्य हिताय च जगत्पिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः। हस्ते कंकणबंधनम जमुन हाथ आपવાનો काका येन बद्धो बलिराजा दानवेन्द्रो महाबला रक्षा हेतवेन हस्ते कंकणबंधनम चुकुर्यात। लग्न પછી ડાબો લગ્ન થાય ને ત્યારે હસ્તમેળાપમાં જમણો હાથ તમે તમારા પતિદેવને આપી દેવ એટલે લગ્ન પછી ડાબો એટલે આપણા હિન્દુ સનાતન ધર્મની અંદર બરાબર નમસ્તેની પ્રથા છે। એની પ્રથા છે નમસ્તેની, એ સેકન્ડ ગુરિયા લોકો કરે। હા ચાલો। नमो ब्रह्मण्य देवाय गो ब्रह्मण्य हिताय जगत्पिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः। मंत्राणा सफला संतो परिणाशंतो मनोरथां शत्रुनां बुद्धिनाशोस्तु मित्राणां हृदय हरिं माधवाय नमः स्वाहा। चौथी वखत જરાક પાણી લઈ જમીન પર નીચે હાથ ધોઈ નાખવાનો। હસ્તમ વા હસ્તો પ્રક્ષાલ્ય। જો હવે એક નેપકિન તમારા હાથ લૂછવા માટે રાખજો, એક નેપકિન ભગવાન માટે અલગથી રાખજો। જેમાં તમે હાથ લૂછો તેમાં ભગવાન લૂછતા નહીં, બરાબર। હસ્તમ વા હસ્તો પ્રક્ષાલ્ય। જો બીજી એક વસ્તુ કહી દેમ તમને બેને સાંભળજો બેનો, કઈ બી લે ओम श्री चते लक्ष्मी रात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमस्मिनो व्यात्तम इदं विक्रमे त्रिधानि ददे पदम समोढमस्य पागुसुरे स्वाहा। नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः। नमः प्रकृति भद्राय नियता प्रणतास्मतः सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते। ओम पूर्णादर्भिपारापत सुपूर्णा पुनरापत भस्मेव विकरेणावः एकमोर्जगो शतक्रतो स्वाहा। बोलो गुरुदेवी मात की जय, ब्रह्मणी मात की जय। वसोः पवित्रमसि सतधारं वसोः पवित्रमसि सहस्रधारं देवत्वा सविता पुनातु वसोः पवित्रेण सतधारेण दुक्वा कामदुःसहायं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोति निश्चितं। परमेश्वर्यमतुलां प्राप्तसे भूतले पुमान् स्वाहा। बोलो महालक्ष्मी मात की जय। नमो देव्ये महादेव्ये शिवाय शततं नमः। नमः प्रकृति भद्राय नियता प्रणता स्वाहा। बाकी नाम की देव पूजा में खिलाते ईशान्यं त्यागभूतिकरणं मंगलकरं मार्जनं वन्यजले मार्जनं तिलक आशीर्वाद महाराज चांडलो करे चांडलो करावी लेवा